अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद होगी आप सब खैरियत से होंगे। आज के व्लॉग में आप लोगों को बताएंगे हम कहाँ जा रहे हैं। ये स्टॉप जो है आप देख रहे हैं, यारलुंड से थोड़ा जरवार की साइड नज़दीक है, जिसका नाम है अलियाबाद। इस वक्त हम उधर मौजूद हैं। ये हमारा फहद दोस्त। फहद, कैसे हो जनाब? सलाम हो गया, ठीक हो? तो हमारा दोस्त ये अब्दुल फहद था और अब्दुल गफ़ार भी हमारे साथ मौजूद है। ये दोनों भाई हैं जो इस वक्त हम जा रहे हैं, मीरपुर माथेले की साइड जा रहे हैं। पता नहीं किधर भी लेके जा रहे हैं। आप लोगों को इस वीडियो में ज़रूर बताएं। हिन वक़्तु मीरपुर माथेलो शहर में बचल शाह ते मौजूदु आहियूं। जेको हिन दफ़ा दरबार ते पहिरियों दफ़ा आया आहियूं। मंदर ही जेका आहिनि, बचल शाह जा आहिनि। मुंहिंजो गुंबज़ खिदर आहे। मीरपुर माथेलो जे अॼु जे व्लॉग में मीरपुर माथेलो शहर में मौजूदु आहियूं। दरबार बचल शाह ते मौजूदु आहियूं। पहिरियों दफ़ा मां आयो आहियां इन दरबार ते, लेकिन काफ़ी माण्हुनि जी ॾिठल हूंदी, पर मुंहिंजी पहिरियों दफ़ा ॾिठल आहे। मंदर आम तव्हांखे बैक कैमरा ते तव्हांखे बचल शाह जी मज़ार ते मौजूदु आहियूं। अब्दुल गफ़ार, सलाम वालेकुम साईं। कहिड़ी दरबार ते हिन वक़्तु तव्हां मौजूदु आहियो? बचल शाह बुखारी ते मौजूदु आहियूं। अंदरि हली तव्हांखे ज़ियारत कराईंदासीं। तव्हां बि कयो, असां बि। سچا سائين اوهان جي هٿ ۾ نصيب آهن غريب هن جا. سچا سائين اوهان جي هٿ ۾ نصيب آهن غريب هن جا. جهري جگر ۽ سڙي. ها دوستو، هن وقت بچل شاهه جي بخاري جي مزار ۾ اندران زيارت ورتيسين، ان کان بعد.